अरे भौजी के मन करे खाए के खटाई चलन भैया अरे यही से छुअत लार बा अपन ठीक बा अरे भौजी के मन करे खाए के खटाई। हाँ तो लुटाओ बाबू यूट्यूब पे देखिए भोरे तब सवाल पूछिए। अरे यही से छुअत लार बा भैया छुना छुना वाले ले हाय भैया नया समाचार बा खेलावना ले हाय भैया नया समाचार बा। नवे महीना में बनबा तू बाबा नवे महीना में बनबा तू बाबा खुश खबरी बरियार बा जी खुश खबरी बरियार बा। बधाई हो आप चाचा बन गए तो खेलावना ले हाय भैया नया समाचार बा। मेजर लगवानी यहाँ पे विधायक जी खातिर यहाँ के कंपनी एगो बेस फॉर यू भोजपुरी वही में एगो हमार गाना बा कि उठत तो दर्द होके बैठत तो दर्द हो। दुइये गो गाना ले ले एक बात कहले कि ठीक है नमस्ते मैं जा रहा हूँ फिर से चुनाव लड़ने कि उठत तो दर्द होके बैठत तो दर्द हो बानी दैया दैया हमरो मरद हो। अरे कि मुचुकल बाटे कलैया हमर मुचुकल बाटे कलैया हमर अलंगियो टूटल बा। अरे तय न दोयानी दोना हो तय न दोयानी दोना रेणिया के तेला। आजकल भैया हुआ गइल रिलीज पे आ गइल पहले का मालत रहे करू के तेल रेणी के तेल तो कहत ये नंदी से कि न दोयानी दोना रेणिया के तेला कमरिया में दर्द दिया कमरिया में दर्दिया उठल बा। ए भैया 70 मिलियन व्यूज गया है। संजय यादव जी विधायक जी की तरफ से छोटा मोटा आशीर्वाद तुम ना लगातार भाई भाई आइल बा लेकिन सब आप ही का है कि न तो यहाँ कमरिया में दर्दिया उठल बा। भैया चाहेंगे सुभी जी 1 मिनट के लिए आप आइए बस 1 मिनट के लिए हम एगो